हाफ़िज़। हेलो वीवर्स, अस्सलाम वालेकुम। तो ये कहानी है एक छोटे से गाँव के रहने वाले लड़की नूर की, जो अपने माँ-बाप के साथ रहती थी। नूर बचपन से पर्दा करती थी और कम बोलती थी। गरीबी ने उसके चेहरे की मुस्कुराहट छीन ली थी और उसके वालिद सालों से बीमार थे और माँ दूर-दूर के घरों में बर्तन धोकर रोटी कमाती थी। रास्ते के दूसरे तरफ फराज रहता था। गांव वाले कहते थे कि फराज के दिल में नूर के लिए मोहब्बत है, मगर उसने कभी इजहार नहीं किया। फराज दूर से नूर को देखकर सोचता था, काश मैं इसकी जिंदगी से तकलीफें छीन सकूं। और दूसरी तरफ एक रात नूर के वालिद की तबीयत अचानक बहुत खराब हो जाती है। घर में एक रुपया तक नहीं होता। नूर रोती हुई बोल रही थी, माँ अब हम क्या करें। फराज ने मदद का फैसला किया। वो रात के अंधेरे में पैसे नूर के दरवाजे के पास रख जाता है। सुबह नूर ने पैसे देखे और समझ गई कि किसी ने मदद की है। नूर ने उन पैसों को हाथ लगाते हुए कहा कि ऐ मेरे अल्लाह, मुझे मोहताज ना बना किसी का। और पैसे वापस गांव के मस्जिद के सदाकत बॉक्स में डाल दिए। दुकान से उधार लेकर वो वालिद को हॉस्पिटल ले गया, मगर कुछ फायदा ना हुआ। नूर के वालिद का इंतकाल हो जाता है। घर में मातम और नूर के चेहरे पर गहरी उदासी छा जाती है। और फराज फिर उसके घर आया और कहता रहा, नूर अगर तुम रहोगी तो मैं तुम्हारा साथ निभा सकता हूँ, तुम्हारी माँ का ख्याल रख सकता हूँ। मगर नूर ने कहा, फराज, इज्जत और ईमान की जिंदगी गरीबी में भी गुजर सकती है, मैं किसी की मोहताज नहीं बन सकती। सालों तक फराज ने मोहब्बत छुपाए रखी। नूर ने मदरसे में पढ़ाना शुरू किया। घर में सुकून था, लेकिन दिल दिल खाली था। फिर एक दिन खबर आई कि फराज एक्सीडेंट में बहुत ही जख्मी हो गया है और नूर हॉस्पिटल गई, मगर दूर खड़ी रही। फराज ने उसे देखा और मुस्कुराया और कहा, नूर तुम तो आ गए। नूर ने आंसू छुपाते हुए कहा, तुम्हारी जिंदगी बहुत कीमती है फराज। फराज ने हल्की सांस भर के कहा, तुमने इज्जत बचाई और मैंने प्यार खो दिया। फराज 2 मिनट बाद चल बसा। नूर की जिंदगी में गहरा सन्नाटा भर गया और नूर रोज फराज की कब्र पर दुआ करती रहती है। कहते हैं कि नूर ने कभी शादी नहीं की और कहना शुरू किया, मोहब्बत अगर ईमान से बांधी हो तो कभी नहीं मिटती। तो प्यारे व्यूवर्स, ड्रामे के हवाले से अपनी राय कमेंट सेक्शन में जरूर शेयर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें मजीद ऐसे ड्रामा रिव्यूज के लिए। और बेल आइकन को प्रेस करें ताकि हर वीडियो की नोटिफिकेशन आप तक पहुंचती रहे। तो मिलते हैं किसी और ड्रामा रिव्यू में, तब तक के लिए अपना बहुत सारा ध्यान रखो। थैंक्स फॉर वॉचिंग। अल्लाह हाफिज। हेलो वीवर्स, अस्सलाम वालेकुम। तो ये कहानी है एक छोटे से गांव के रहने वाले लड़की नूर की, जो अपने माँ बाप के साथ रहती थी। नूर बचपन से पर्दा करती थी और कम बोलती थी। गरीबी ने उसके चेहरे की मुस्कुराहट छीन ली थी और उसके वालिद सालों से बीमार थे और माँ दूर दूर के घरों में बर्तन धोकर रोटी कमाती थी। रास्ते के दूसरे तरफ फराज रहता था। गांव वाले कहते थे कि फराज के दिल में नूर के लिए मोहब्बत है, मगर उसने कभी इजहार नहीं किया। फराज दूर से नूर को देखकर सोचता था, काश मैं इसकी जिंदगी से तकलीफें छीन सकूं। और दूसरी तरफ एक रात नूर के वालिद की तबीयत अचानक बहुत खराब हो जाती है। घर में एक रुपया तक नहीं होता। नूर रोती हुई बोल रही थी, माँ अब हम क्या करें। फराज ने मदद का फैसला किया। वो रात के अंधेरे में पैसे नूर के दरवाजे के पास रख जाता है। सुबह नूर ने पैसे देखे और समझ गई कि किसी ने मदद की है। नूर ने उन पैसों को हाथ लगाते हुए कहा कि ऐ मेरे अल्लाह, मुझे मोहताज ना बना किसी का। और पैसे वापस गांव के मस्जिद के सदाकत बॉक्स में डाल दिए। दुकान से उधार लेकर वो वालिद को हॉस्पिटल ले गया, मगर कुछ फायदा ना हुआ। नूर के वालिद का इंतकाल हो जाता है। घर में मातम और नूर के चेहरे पर गहरी उदासी छा जाती है। और फराज फिर उसके घर आया और कहता रहा, नूर अगर तुम रहोगी तो मैं तुम्हारा साथ निभा सकता हूँ, तुम्हारी माँ का ख्याल रख सकता हूँ। मगर नूर ने कहा, फराज, इज्जत और ईमान की जिंदगी गरीबी में भी गुजर सकती है, मैं
किसी की मोहताज नहीं बन सकती। सालों तक फराज ने मोहब्बत छुपाए रखी। नूर ने मदरसे में पढ़ाना शुरू किया। घर में सुकून था लेकिन दिल दिल खाली था। फिर एक दिन खबर आई कि फराज एक्सीडेंट में बहुत ही जख्मी हो गया है और नूर हॉस्पिटल गई मगर दूर खड़ी रही। फराज ने उसे देखा और मुस्कुराया और कहा, नूर तुम तो आ गए। नूर ने आंसू छुपाते हुए कहा, तुम्हारी जिंदगी बहुत कीमती है फराज। फराज ने हल्की सांस भर के कहा, तुमने इज्जत बचाई और मैंने प्यार खो दिया। फराज 2 मिनट बाद चल बसा। नूर की जिंदगी में गहरा सन्नाटा भर गया और नूर रोज फराज की कब्र पर दुआ करती रहती है। कहते हैं कि नूर ने कभी शादी नहीं की और कहना शुरू किया, मोहब्बत अगर ईमान से बांधी हो तो कभी नहीं मिटती। तो प्यारे व्यूवर्स, ड्रामे के हवाले से अपनी राय कमेंट सेक्शन में जरूर शेयर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें मजीद ऐसे ड्रामा रिव्यूज के लिए, और बेल आइकन को प्रेस करें ताकि हर वीडियो की नोटिफिकेशन आप तक पहुंचती रहे। तो मिलते हैं किसी और ड्रामा रिव्यू में, तब तक के लिए अपना बहुत सारा ध्यान रखो। थैंक्स फॉर वॉचिंग। अल्लाह हाफिज। हेलो व्यूवर्स, अस्सलाम वालेकुम। तो ये कहानी है एक छोटे से गांव के रहने वाले लड़की नूर की, जो अपने माँ बाप के साथ रहती थी। नूर बचपन से पर्दा करती थी और कम बोलती थी। गरीबी ने उसके चेहरे की मुस्कुराहट छीन ली थी और उसके वालिद सालों से बीमार थे और माँ दूर दूर के घरों में बर्तन धोकर रोटी कमाती थी। रास्ते के दूसरे तरफ फराज रहता था। गांव वाले कहते थे कि फराज के दिल में नूर के लिए मोहब्बत है, मगर उसने कभी इजहार नहीं किया। फराज दूर से नूर को देखकर सोचता था, काश मैं इसकी जिंदगी से तकलीफें छीन सकूं। और दूसरी तरफ एक रात नूर के वालिद की तबीयत अचानक बहुत खराब हो जाती है। घर में 1 रुपया तक नहीं होता। नूर रोती हुई बोल रही थी, माँ अब हम क्या करें। फराज ने मदद का फैसला किया। वो रात के अंधेरे में पैसे नूर के दरवाजे के पास रख जाता है। सुबह नूर ने पैसे देखे और समझ गई कि किसी ने मदद की है। नूर ने उन पैसों को हाथ लगाते हुए कहा कि ऐ मेरे अल्लाह, मुझे मोहताज ना बना किसी का, और पैसे वापस गांव के मस्जिद के सदाकत बॉक्स में डाल दिए। दुकान से उधार लेकर वो वालिद को हॉस्पिटल ले गया, मगर कुछ फायदा ना हुआ। नूर के वालिद का इंतकाल हो जाता है। घर में मातम और नूर के चेहरे पर गहरी उदासी छा जाती है। और फराज फिर उसके घर आया और कहता रहा, नूर अगर तुम रहोगी तो मैं तुम्हारा साथ निभा सकता हूँ, तुम्हारी माँ का ख्याल रख सकता हूँ। मगर नूर ने कहा, फराज इज्जत और ईमान की जिंदगी गरीबी में भी गुजर सकती है, मैं किसी की मोहताज नहीं बन सकती। सालों तक फराज ने मोहब्बत छुपाए रखी। नूर ने मदरसे में पढ़ाना शुरू किया। घर में सुकून था लेकिन दिल खाली था। फिर एक दिन खबर आई कि फराज एक्सीडेंट में बहुत ही जख्मी हो गया है और नूर हॉस्पिटल गई मगर दूर खड़ी रही। फराज ने उसे देखा और मुस्कुराया और कहा, नूर तुम तो आ गए। नूर ने आंसू छुपाते हुए कहा, तुम्हारी जिंदगी बहुत कीमती है फराज। फराज ने हल्की सांस भर के कहा, तुमने इज्जत बचाई और मैंने प्यार खो दिया। फराज 2 मिनट बाद चल बसा। नूर की जिंदगी में गहरा सन्नाटा भर गया और नूर रोज फराज की कब्र पर दुआ करती रहती है। कहते हैं कि नूर ने कभी शादी नहीं की और कहना शुरू किया, मोहब्बत अगर ईमान से बांधी हो तो कभी नहीं मिटती। तो प्यारे व्यूवर्स, ड्रामे के हवाले से अपनी राय कमेंट सेक्शन में जरूर शेयर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें मजीद ऐसे ड्रामा रिव्यूज के लिए, और बेल आइकन को प्रेस करें ताकि हर वीडियो की नोटिफिकेशन आप तक पहुंचती रहे। तो मिलते हैं किसी और ड्रामा रिव्यू में, तब तक के लिए अपना बहुत सारा ध्यान रखो। थैंक्स फॉर वॉचिंग। अल्लाह हाफिज। हेलो व्यूवर्स, अस्सलाम वालेकुम। तो ये कहानी है एक छोटे से गांव के रहने वाले लड़की नूर की, जो अपने माँ बाप के साथ रहती थी। नूर बचपन से पर्दा करती थी और कम बोलती थी। गरीबी ने उसके चेहरे की मुस्कुराहट छीन ली थी और उसके वालिद सालों से बीमार थे और माँ दूर दूर के घरों में बर्तन धोकर रोटी कमाती थी। रास्ते के दूसरे तरफ फराज रहता था। गांव वाले कहते थे कि फराज के दिल में नूर के लिए मोहब्बत है, मगर उसने कभी इजहार नहीं किया। फराज दूर से नूर को देखकर सोचता था, काश मैं इसकी जिंदगी से तकलीफें छीन सकूं। और दूसरी तरफ एक रात नूर के वालिद की तबीयत अचानक बहुत खराब हो जाती है। घर में 1 रुपया तक नहीं होता। नूर रोती हुई बोल रही थी, माँ
اب ہم کیا کریں؟ فراز نے مدد کا فیصلہ کیا۔ وہ رات کے اندھیرے میں پیسے نور کے دروازے کے پاس رکھ جاتا ہے۔ صبح نور نے پیسے دیکھے اور سمجھ گئی کہ کسی نے مدد کی ہے۔ نور نے ان پیسوں کو ہاتھ لگاتے ہوئے کہا کہ اے میرے اللہ، مجھے محتاج نہ بنا کسی کا، اور پیسے واپس گاؤں کے مسجد کے صداقت باکس میں ڈال دیے۔ دکان سے ادھار لے کر وہ والد کو ہاسپٹل لے گیا، مگر کچھ فائدہ نہ ہوا۔ نور کے والد کا انتقال ہو جاتا ہے۔ گھر میں ماتم اور نور کے چہرے پر گہری اداسی چھا جاتی ہے، اور فراز پھر اس کے گھر آیا اور کہتا رہا، نور، اگر تم رہو گی تو میں تمہارا ساتھ نبھا سکتا ہوں، تمہاری ماں کا خیال رکھ سکتا ہوں۔ مگر نور نے کہا، فراز، عزت اور ایمان کی زندگی غریبی میں بھی گزر سکتی ہے، میں کسی کی محتاج نہیں بن سکتی۔ سالوں تک فراز نے محبت چھپائی رکھی۔ نور نے مدرسے میں پڑھانا شروع کیا، گھر میں سکون تھا، لیکن دل خالی تھا۔ پھر ایک دن خبر آئی کہ فراز ایکسیڈنٹ میں بہت ہی زخمی ہو گیا ہے، اور نور ہاسپٹل گئی مگر دور کھڑی رہی۔ فراز نے اسے دیکھا اور مسکرایا اور کہا، نور، تم تو آ گئے۔ نور نے آنسو چھپاتے ہوئے کہا، تمہاری زندگی بہت قیمتی ہے فراز نے ہلکی سانس بھر کے کہا، تم نے عزت بچائی اور میں نے پیار کھو دیا۔ فراز 2 منٹ بعد چل بسا۔ نور کی زندگی میں گہرا سناٹا بھر گیا، اور نور روز فراز کی قبر پر دعا کرتی رہتی ہے۔ کہتے ہیں کہ نور نے کبھی شادی نہیں کی اور کہنا شروع کیا، محبت اگر ایمان سے باندھی ہو تو کبھی نہیں مٹتی۔ تو پیاری ویورز، ڈرامے کے حوالے سے اپنی رائے کمنٹ سیکشن میں ضرور شیئر کریں، اور ہمارے چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیں مزید ایسے ڈرامہ ریویوز کے لیے، اور بیل آئیکن کو پریس کریں تاکہ ہر ویڈیو کی نوٹیفیکیشن آپ تک پہنچتی رہے۔ تو ملتے ہیں کسی اور ڈرامہ ریویو میں، تب تک کے لیے اپنا بہت سارا دھیان رکھو۔ تھینکس فار واچنگ۔ اللہ حافظ۔ ہیلو ویورز، السلام علیکم۔ تو یہ کہانی ہے ایک چھوٹے سے گاؤں کے رہنے والے لڑکی نور کی، جو اپنے ماں باپ کے ساتھ رہتی تھی۔ نور بچپن سے پردہ کرتی تھی اور کم بولتی تھی۔ غریبی نے اس کے چہرے کی مسکراہٹ چھین لی تھی، اور اس کے والد سالوں سے بیمار تھے، اور ماں دور دور کے گھروں میں برتن دھو کر روٹی کماتی تھی۔ راستے کے دوسرے طرف فراز رہتا تھا۔ گاؤں والے کہتے تھے کہ فراز کے دل میں نور کے لیے محبت ہے، مگر اس نے کبھی اظہار نہیں کیا۔ فراز دور سے نور کو دیکھ کر سوچتا تھا، کاش میں اس کی زندگی سے تکلیفیں چھین سکوں۔ اور دوسرے طرف ایک رات نور کے والد کی طبیعت اچانک بہت خراب ہو جاتی ہے۔ گھر میں 1 روپیہ تک نہیں ہوتا۔ نور روتی ہوئی بول رہی تھی، ماں، اب ہم کیا کریں؟ فراز نے مدد کا فیصلہ کیا۔ وہ رات کے اندھیرے میں پیسے نور کے دروازے کے پاس رکھ جاتا ہے۔ صبح نور نے پیسے دیکھے اور سمجھ گئی کہ کسی نے مدد کی ہے۔ نور نے ان پیسوں کو ہاتھ لگاتے ہوئے کہا کہ اے میرے اللہ، مجھے محتاج نہ بنا کسی کا، اور پیسے واپس گاؤں کے مسجد کے صداقت باکس میں ڈال دیے۔ دکان سے ادھار لے کر وہ والد کو ہاسپٹل لے گیا، مگر کچھ فائدہ نہ ہوا۔ نور کے والد کا انتقال ہو جاتا ہے۔ گھر میں ماتم اور نور کے چہرے پر گہری اداسی چھا جاتی ہے، اور فراز پھر اس کے گھر آیا اور کہتا رہا، نور، اگر تم رہو گی تو میں تمہارا ساتھ نبھا سکتا ہوں، تمہاری ماں کا خیال رکھ سکتا ہوں۔ مگر نور نے کہا، فراز، عزت اور ایمان کی زندگی غریبی میں بھی گزر سکتی ہے، میں کسی کی محتاج نہیں بن سکتی۔ سالوں تک فراز نے محبت چھپائی رکھی۔ نور نے مدرسے میں پڑھانا شروع کیا، گھر میں سکون تھا، لیکن دل خالی تھا۔ پھر ایک دن خبر آئی کہ فراز ایکسیڈنٹ میں بہت ہی زخمی ہو گیا ہے، اور نور ہاسپٹل گئی مگر دور کھڑی رہی۔ فراز نے اسے دیکھا اور مسکرایا اور کہا، نور، تم تو آ گئے۔ نور نے آنسو چھپاتے ہوئے کہا، تمہاری زندگی بہت قیمتی ہے فراز نے ہلکی سانس بھر کے کہا، تم نے عزت بچائی اور میں نے پیار کھو دیا۔ فراز 2 منٹ بعد چل بسا۔ نور کی زندگی میں گہرا سناٹا بھر گیا، اور نور روز فراز کی قبر پر دعا کرتی رہتی ہے۔ کہتے ہیں کہ نور نے کبھی شادی نہیں کی اور کہنا شروع کیا، محبت اگر ایمان سے باندھی ہو تو کبھی نہیں مٹتی۔ تو پیاری ویورز، ڈرامے کے حوالے سے اپنی رائے کمنٹ سیکشن میں ضرور شیئر کریں، اور ہمارے چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیں مزید ایسے ڈرامہ ریویوز کے لیے، اور بیل آئیکن کو پریس کریں تاکہ ہر ویڈیو کی نوٹیفیکیشن آپ تک پہنچتی رہے۔ تو ملتے ہیں کسی اور ڈرامہ ریویو میں، تب تک کے لیے اپنا بہت سارا دھیان رکھو۔ تھینکس فار واچنگ۔ اللہ حافظ۔
हेलो व्यूवर्स, अस्सलाम वालेकुम। तो ये कहानी है एक छोटे से गांव के रहने वाले लड़की नूर की, जो अपने माँ बाप के साथ रहती थी। नूर बचपन से पर्दा करती थी और कम बोलती थी। गरीबी ने उसके चेहरे की मुस्कुराहट छीन ली थी और उसके वालिद सालों से बीमार थे और माँ दूर दूर के घरों में बर्तन धोकर रोटी कमाती थी। रास्ते के दूसरे तरफ फराज रहता था। गांव वाले कहते थे कि फराज के दिल में नूर के लिए मोहब्बत है, मगर उसने कभी इजहार नहीं किया। फराज दूर से नूर को देखकर सोचता था, काश मैं इसकी जिंदगी से तकलीफें छीन सकूं। और दूसरी तरफ एक रात नूर के वालिद की तबीयत अचानक बहुत खराब हो जाती है। घर में एक रुपया तक नहीं होता। नूर रोती हुई बोल रही थी, माँ अब हम क्या करें। फराज ने मदद का फैसला किया। वो रात के अंधेरे में पैसे नूर के दरवाजे के पास रख जाता है। सुबह नूर ने पैसे देखे और समझ गई कि किसी ने मदद की है। नूर ने उन पैसों को हाथ लगाते हुए कहा कि ए मेरे अल्लाह, मुझे मोहताज ना बना किसी का। और पैसे वापस गांव के मस्जिद के सदाकत बॉक्स में डाल दिए। दुकान से उधार लेकर वो वालिद को हॉस्पिटल ले गया, मगर कुछ फायदा ना हुआ। नूर के वालिद का इंतकाल हो जाता है। घर में मातम और नूर के चेहरे पर गहरी उदासी छा जाती है। और फराज फिर उसके घर आया और कहता रहा, नूर अगर तुम रहोगी तो मैं तुम्हारा साथ निभा सकता हूँ, तुम्हारी माँ का ख्याल रख सकता हूँ। मगर नूर ने कहा, फराज, इज्जत और ईमान की जिंदगी गरीबी में भी गुजर सकती है, मैं किसी की मोहताज नहीं बन सकती। सालों तक फराज ने मोहब्बत छुपाए रखी। नूर ने मदरसे में पढ़ाना शुरू किया। घर में सुकून था, लेकिन दिल दिल खाली था। फिर एक दिन खबर आई कि फराज एक्सीडेंट में बहुत ही जख्मी हो गया है और नूर हॉस्पिटल गई, मगर दूर खड़ी रही। फराज ने उसे देखा और मुस्कुराया और कहा, नूर तुम तो आ गए। नूर ने आंसू छुपाते हुए कहा, तुम्हारी जिंदगी बहुत कीमती है फराज। फराज ने हल्की सांस भर के कहा, तुमने इज्जत बचाई और मैंने प्यार खो दिया। फराज 2 मिनट बाद चल बसा। नूर की जिंदगी में गहरा सन्नाटा भर गया और नूर रोज फराज की कब्र पर दुआ करती रहती है। कहते हैं कि नूर ने कभी शादी नहीं की और कहना शुरू किया, मोहब्बत अगर ईमान से बांधी हो तो कभी नहीं मिटती। तो प्यारे व्यूवर्स, ड्रामे के हवाले से अपनी राय कमेंट सेक्शन में जरूर शेयर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें मजीद ऐसे ड्रामा रिव्यूज के लिए। और बेल आइकन को प्रेस करें ताकि हर वीडियो की नोटिफिकेशन आप तक पहुंचती रहे। तो मिलते हैं किसी और ड्रामा रिव्यू में, तब तक के लिए अपना बहुत सारा ध्यान रखो। थैंक्स फॉर वॉचिंग। अल्लाह हाफिज। हेलो व्यूवर्स, अस्सलाम वालेकुम। तो ये कहानी है एक छोटे से गांव के रहने वाले लड़की नूर की, जो अपने माँ बाप के साथ रहती थी। नूर बचपन से पर्दा करती थी और कम बोलती थी। गरीबी ने उसके चेहरे की मुस्कुराहट छीन ली थी और उसके वालिद सालों से बीमार थे और माँ दूर दूर के घरों में बर्तन धोकर रोटी कमाती थी। रास्ते के दूसरे तरफ फराज रहता था। गांव वाले कहते थे कि फराज के दिल में नूर के लिए मोहब्बत है, मगर उसने कभी इजहार नहीं किया। फराज दूर से नूर को देखकर सोचता था, काश मैं इसकी जिंदगी से तकलीफें छीन सकूं। और दूसरी तरफ एक रात नूर के वालिद की तबीयत अचानक बहुत खराब हो जाती है। घर में एक रुपया तक नहीं होता। नूर रोती हुई बोल रही थी, माँ अब हम क्या करें। फराज ने मदद का फैसला किया। वो रात के अंधेरे में पैसे नूर के दरवाजे के पास रख जाता है। सुबह नूर ने पैसे देखे और समझ गई कि किसी ने मदद की है। नूर ने उन पैसों को हाथ लगाते हुए कहा कि ए मेरे अल्लाह, मुझे मोहताज ना बना किसी का। और पैसे वापस गांव के मस्जिद के सदाकत बॉक्स में डाल दिए। दुकान से उधार लेकर वो वालिद को हॉस्पिटल ले गया, मगर कुछ फायदा ना हुआ। नूर के वालिद का इंतकाल हो जाता है। घर में मातम और नूर के चेहरे पर गहरी उदासी छा जाती है। और फराज फिर उसके घर आया और कहता रहा, नूर अगर तुम रहोगी तो मैं तुम्हारा साथ निभा सकता हूँ, तुम्हारी माँ का ख्याल रख सकता हूँ। मगर नूर ने कहा, फराज, इज्जत और
ایمان کی زندگی غریبی میں بھی گزر سکتی ہے، میں کسی کی محتاج نہیں بن سکتی۔ سالوں تک فراز نے محبت چھپائے رکھی۔ نور نے مدرسے میں پڑھانا شروع کیا، گھر میں سکون تھا لیکن دل خالی تھا۔ پھر ایک دن خبر آئی کہ فراز ایکسیڈنٹ میں بہت ہی زخمی ہو گیا ہے اور نور ہاسپٹل گئی مگر دور کھڑی رہی۔ فراز نے اسے دیکھا اور مسکرایا اور کہا، نور تم تو آ گئے۔ نور نے آنسو چھپاتے ہوئے کہا، تمہاری زندگی بہت قیمتی ہے فراز۔ فراز نے ہلکی سانس بھر کے کہا، تم نے عزت بچائی اور میں نے پیار کھو دیا۔ فراز 2 منٹ بعد چل بسا۔ نور کی زندگی میں گہرا سناٹا بھر گیا اور نور روز فراز کی قبر پر دعا کرتی رہتی ہے۔ کہتے ہیں کہ نور نے کبھی شادی نہیں کی اور کہنا شروع کیا، محبت اگر ایمان سے باندھی ہو تو کبھی نہیں مٹتی۔ تو پیارے ویورز، ڈرامے کے حوالے سے اپنی رائے کمنٹ سیکشن میں ضرور شیئر کریں اور ہمارے چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیں مزید ایسے ڈرامہ ریویوز کے لیے، اور بیل آئیکن کو پریس کریں تاکہ ہر ویڈیو کی نوٹیفیکیشن آپ تک پہنچتی رہے۔ تو ملتے ہیں کسی اور ڈرامہ ریویو میں، تب تک کے لیے اپنا بہت سارا دھیان رکھو۔ تھینکس فار واچنگ۔ اللہ حافظ۔ ہیلو ویورز، السلام علیکم۔ تو یہ کہانی ہے ایک چھوٹے سے گاؤں کے رہنے والے لڑکی نور کی، جو اپنے ماں باپ کے ساتھ رہتی تھی۔ نور بچپن سے پردہ کرتی تھی اور کم بولتی تھی۔ غریبی نے اس کے چہرے کی مسکراہٹ چھین لی تھی اور اس کے والد سالوں سے بیمار تھے اور ماں دور دور کے گھروں میں برتن دھو کر روٹی کماتی تھی۔ راستے کے دوسرے طرف فراز رہتا تھا۔ گاؤں والے کہتے تھے کہ فراز کے دل میں نور کے لیے محبت ہے، مگر اس نے کبھی اظہار نہیں کیا۔ فراز دور سے نور کو دیکھ کر سوچتا تھا، کاش میں اس کی زندگی سے تکلیفیں چھین سکوں۔ اور دوسرے طرف ایک رات نور کے والد کی طبیعت اچانک بہت خراب ہو جاتی ہے۔ گھر میں 1 روپیہ تک نہیں ہوتا۔ نور روتی ہوئی بول رہی تھی، ماں اب ہم کیا کریں؟ فراز نے مدد کا فیصلہ کیا۔ وہ رات کے اندھیرے میں پیسے نور کے دروازے کے پاس رکھ جاتا ہے۔ صبح نور نے پیسے دیکھے اور سمجھ گئی کہ کسی نے مدد کی ہے۔ نور نے ان پیسوں کو ہاتھ لگاتے ہوئے کہا کہ اے میرے اللہ، مجھے محتاج نہ بنا کسی کا، اور پیسے واپس گاؤں کے مسجد کے صدقات باکس میں ڈال دیے۔ دکان سے ادھار لے کر وہ والد کو ہاسپٹل لے گیا مگر کچھ فائدہ نہ ہوا۔ نور کے والد کا انتقال ہو جاتا ہے۔ گھر میں ماتم اور نور کے چہرے پر گہری اداسی چھا جاتی ہے، اور فراز پھر اس کے گھر آیا اور کہتا رہا، نور اگر تم رہو گی تو میں تمہارا ساتھ نبھا سکتا ہوں، تمہاری ماں کا خیال رکھ سکتا ہوں۔ مگر نور نے کہا، فراز عزت اور ایمان کی زندگی غریبی میں بھی گزر سکتی ہے، میں کسی کی محتاج نہیں بن سکتی۔ سالوں تک فراز نے محبت چھپائے رکھی۔ نور نے مدرسے میں پڑھانا شروع کیا، گھر میں سکون تھا لیکن دل خالی تھا۔ پھر ایک دن خبر آئی کہ فراز ایکسیڈنٹ میں بہت ہی زخمی ہو گیا ہے اور نور ہاسپٹل گئی مگر دور کھڑی رہی۔ فراز نے اسے دیکھا اور مسکرایا اور کہا، نور تم تو آ گئے۔ نور نے آنسو چھپاتے ہوئے کہا، تمہاری زندگی بہت قیمتی ہے فراز۔ فراز نے ہلکی سانس بھر کے کہا، تم نے عزت بچائی اور میں نے پیار کھو دیا۔ فراز 2 منٹ بعد چل بسا۔ نور کی زندگی میں گہرا سناٹا بھر گیا اور نور روز فراز کی قبر پر دعا کرتی رہتی ہے۔ کہتے ہیں کہ نور نے کبھی شادی نہیں کی اور کہنا شروع کیا، محبت اگر ایمان سے باندھی ہو تو کبھی نہیں مٹتی۔ تو پیارے ویورز، ڈرامے کے حوالے سے اپنی رائے کمنٹ سیکشن میں ضرور شیئر کریں اور ہمارے چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیں مزید ایسے ڈرامہ ریویوز کے لیے، اور بیل آئیکن کو پریس کریں تاکہ ہر ویڈیو کی نوٹیفیکیشن آپ تک پہنچتی رہے۔ تو ملتے ہیں کسی اور ڈرامہ ریویو میں، تب تک کے لیے اپنا بہت سارا دھیان رکھو۔ تھینکس فار واچنگ۔ اللہ حافظ۔ ہیلو ویورز، السلام علیکم۔ تو یہ کہانی ہے ایک چھوٹے سے گاؤں کے رہنے والے لڑکی نور کی، جو اپنے ماں باپ کے ساتھ رہتی تھی۔ نور بچپن سے پردہ کرتی تھی اور کم بولتی تھی۔ غریبی نے اس کے چہرے کی مسکراہٹ چھین لی تھی اور اس کے والد سالوں سے بیمار تھے اور ماں دور دور کے گھروں میں برتن دھو کر روٹی کماتی تھی۔ راستے کے دوسرے طرف فراز رہتا تھا۔ گاؤں والے کہتے تھے کہ فراز کے دل میں نور کے لیے محبت ہے، مگر اس نے کبھی اظہار نہیں کیا۔ فراز دور سے نور کو دیکھ کر سوچتا تھا، کاش میں اس کی زندگی سے تکلیفیں
छीन सकूं। और दूसरी तरफ एक रात नूर के वालिद की तबीयत अचानक बहुत खराब हो जाती है। घर में एक रुपया तक नहीं होता। नूर रोती हुई बोल रही थी, माँ अब हम क्या करें। फराज ने मदद का फैसला किया। वो रात के अंधेरे में पैसे नूर के दरवाजे के पास रख जाता है। सुबह नूर ने पैसे देखे और समझ गई कि किसी ने मदद की है। नूर ने उन पैसों को हाथ लगाते हुए कहा कि ए मेरे अल्लाह, मुझे मोहताज ना बना किसी का, और पैसे वापस गांव के मस्जिद के सदाकत बॉक्स में डाल दिए। दुकान से उधार लेकर वो वालिद को हॉस्पिटल ले गया, मगर कुछ फायदा ना हुआ। नूर के वालिद का इंतकाल हो जाता है। घर में मातम और नूर के चेहरे पर गहरी उदासी छा जाती है। और फराज फिर उसके घर आया और कहता रहा, नूर अगर तुम रहोगी तो मैं तुम्हारा साथ निभा सकता हूँ, तुम्हारी माँ का ख्याल रख सकता हूँ। मगर नूर ने कहा, फराज, इज्जत और ईमान की जिंदगी गरीबी में भी गुजर सकती है, मैं किसी की मोहताज नहीं बन सकती। सालों तक फराज ने मोहब्बत छुपाए रखी। नूर ने मदरसे में पढ़ाना शुरू किया। घर में सुकून था, लेकिन दिल खाली था। फिर एक दिन खबर आई कि फराज एक्सीडेंट में बहुत ही जख्मी हो गया है, और नूर हॉस्पिटल गई, मगर दूर खड़ी रही। फराज ने उसे देखा और मुस्कुराया और कहा, नूर तुम तो आ गए। नूर ने आंसू छुपाते हुए कहा, तुम्हारी जिंदगी बहुत कीमती है फराज। फराज ने हल्की सांस भर के कहा, तुमने इज्जत बचाई और मैंने प्यार खो दिया। फराज 2 मिनट बाद चल बसा। नूर की जिंदगी में गहरा सन्नाटा भर गया, और नूर रोज फराज की कब्र पर दुआ करती रहती है। कहते हैं कि नूर ने कभी शादी नहीं की और कहना शुरू किया, मोहब्बत अगर ईमान से बांधी हो तो कभी नहीं मिटती। तो प्यारे व्यूअर्स, ड्रामे के हवाले से अपनी राय कमेंट सेक्शन में जरूर शेयर करें, और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें मजीद ऐसे ड्रामा रिव्यूज के लिए, और बेल आइकन को प्रेस करें ताकि हर वीडियो की नोटिफिकेशन आप तक पहुंचती रहे। तो मिलते हैं किसी और ड्रामा रिव्यू में, तब तक के लिए अपना बहुत सारा ध्यान रखो। थैंक्स फॉर वॉचिंग। अल्लाह हाफिज। हेलो व्यूवर्स, अस्सलाम वालेकुम। तो ये कहानी है एक छोटे से गांव के रहने वाले लड़की नूर की, जो अपने माँ बाप के साथ रहती थी। नूर बचपन से पर्दा करती थी और कम बोलती थी। गरीबी ने उसके चेहरे की मुस्कुराहट छीन ली थी, और उसके वालिद सालों से बीमार थे, और माँ दूर दूर के घरों में बर्तन धोकर रोटी कमाती थी। रास्ते के दूसरे तरफ फराज रहता था। गांव वाले कहते थे कि फराज के दिल में नूर के लिए मोहब्बत है, मगर उसने कभी इजहार नहीं किया। फराज दूर से नूर को देखकर सोचता था, काश मैं इसकी जिंदगी से तकलीफें छीन सकूं। और दूसरी तरफ एक रात नूर के वालिद की तबीयत अचानक बहुत खराब हो जाती है। घर में एक रुपया तक नहीं होता। नूर रोती हुई बोल रही थी, माँ अब हम क्या करें। फराज ने मदद का फैसला किया। वो रात के अंधेरे में पैसे नूर के दरवाजे के पास रख जाता है। सुबह नूर ने पैसे देखे और समझ गई कि किसी ने मदद की है। नूर ने उन पैसों को हाथ लगाते हुए कहा कि ए मेरे अल्लाह, मुझे मोहताज ना बना किसी का, और पैसे वापस गांव के मस्जिद के सदाकत बॉक्स में डाल दिए। दुकान से उधार लेकर वो वालिद को हॉस्पिटल ले गया, मगर कुछ फायदा ना हुआ। नूर के वालिद का इंतकाल हो जाता है। घर में मातम और नूर के चेहरे पर गहरी उदासी छा जाती है। और फराज फिर उसके घर आया और कहता रहा, नूर अगर तुम रहोगी तो मैं तुम्हारा साथ निभा सकता हूँ, तुम्हारी माँ का ख्याल रख सकता हूँ। मगर नूर ने कहा, फराज, इज्जत और ईमान की जिंदगी गरीबी में भी गुजर सकती है, मैं किसी की मोहताज नहीं बन सकती। सालों तक फराज ने मोहब्बत छुपाए रखी। नूर ने मदरसे में पढ़ाना शुरू किया। घर में सुकून था, लेकिन दिल खाली था। फिर एक दिन खबर आई कि फराज एक्सीडेंट में बहुत ही जख्मी हो गया है, और नूर हॉस्पिटल गई, मगर दूर खड़ी रही। फराज ने उसे देखा और मुस्कुराया और कहा, नूर तुम तो आ गए। नूर ने आंसू छुपाते हुए कहा, तुम्हारी जिंदगी बहुत कीमती है फराज। फराज ने हल्की सांस भर के कहा, तुमने इज्जत बचाई और मैंने प्यार
کھو دیا۔ فراز 2 منٹ بعد چل بسا۔ نور کی زندگی میں گہرا سناٹا بھر گیا اور نور روز فراز کی قبر پر دعا کرتی رہتی ہے۔ کہتے ہیں کہ نور نے کبھی شادی نہیں کی اور کہنا شروع کیا، محبت اگر ایمان سے باندھی ہو تو کبھی نہیں مٹتی۔ تو پیاری ویورز، ڈرامے کے حوالے سے اپنی رائے کمنٹ سیکشن میں ضرور شیئر کریں اور ہمارے چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیں مزید ایسے ڈرامہ ریویوز کے لیے، اور بیل آئیکن کو پریس کریں تاکہ ہر ویڈیو کی نوٹیفیکیشن آپ تک پہنچتی رہے۔ تو ملتے ہیں کسی اور ڈرامہ ریویو میں، تب تک کے لیے اپنا بہت سارا دھیان رکھو۔ تھینکس فار واچنگ۔ اللہ حافظ۔ ہیلو ویورز، السلام علیکم۔ تو یہ کہانی ہے ایک چھوٹے سے گاؤں کے رہنے والے لڑکی نور کی، جو اپنے ماں باپ کے ساتھ رہتی تھی۔ نور بچپن سے پردہ کرتی تھی اور کم بولتی تھی۔ غریبی نے اس کے چہرے کی مسکراہٹ چھین لی تھی، اور اس کے والد سالوں سے بیمار تھے اور ماں دور دور کے گھروں میں برتن دھو کر روٹی کماتی تھی۔ راستے کے دوسرے طرف فراز رہتا تھا۔ گاؤں والے کہتے تھے کہ فراز کے دل میں نور کے لیے محبت ہے، مگر اس نے کبھی اظہار نہیں کیا۔ فراز دور سے نور کو دیکھ کر سوچتا تھا، کاش میں اس کی زندگی سے تکلیفیں چھین سکوں۔ اور دوسرے طرف ایک رات نور کے والد کی طبیعت اچانک بہت خراب ہو جاتی ہے۔ گھر میں 1 روپیہ تک نہیں ہوتا۔ نور روتی ہوئی بول رہی تھی، ماں اب ہم کیا کریں؟ فراز نے مدد کا فیصلہ کیا۔ وہ رات کے اندھیرے میں پیسے نور کے دروازے کے پاس رکھ جاتا ہے۔ صبح نور نے پیسے دیکھے اور سمجھ گئی کہ کسی نے مدد کی ہے۔ نور نے ان پیسوں کو ہاتھ لگاتے ہوئے کہا کہ اے میرے اللہ، مجھے محتاج نہ بنا کسی کا، اور پیسے واپس گاؤں کے مسجد کے صدقات باکس میں ڈال دیے۔ دکان سے ادھار لے کر وہ والد کو ہاسپٹل لے گیا، مگر کچھ فائدہ نہ ہوا۔ نور کے والد کا انتقال ہو جاتا ہے۔ گھر میں ماتم اور نور کے چہرے پر گہری اداسی چھا جاتی ہے، اور فراز پھر اس کے گھر آیا اور کہتا رہا، نور اگر تم رہو گی تو میں تمہارا ساتھ نبھا سکتا ہوں، تمہاری ماں کا خیال رکھ سکتا ہوں۔ مگر نور نے کہا، فراز، عزت اور ایمان کی زندگی غریبی میں بھی گزر سکتی ہے، میں کسی کی محتاج نہیں بن سکتی۔ سالوں تک فراز نے محبت چھپائے رکھی۔ نور نے مدرسے میں پڑھانا شروع کیا۔ گھر میں سکون تھا، لیکن دل خالی تھا۔ پھر ایک دن خبر آئی کہ فراز ایکسیڈنٹ میں بہت ہی زخمی ہو گیا ہے، اور نور ہاسپٹل گئی مگر دور کھڑی رہی۔ فراز نے اسے دیکھا اور مسکرایا اور کہا، نور تم تو آ گئے۔ نور نے آنسو چھپاتے ہوئے کہا، تمہاری زندگی بہت قیمتی ہے فراز۔ فراز نے ہلکی سانس بھر کے کہا، تم نے عزت بچائی اور میں نے